दौड़े दौड़े हमार हालत खराब हो गई बाटे। हाँ लइका साला एगो पैदा भइल, जब से पैदा भइल तबहू से परेशान आ अब्बो परेशान कऽ के धऽ दिए बा। हमार अकल काम नहीं करता, हम का करी है ना। इन्हें तार देखो दादा दादा अरे कौनो करबो काहे न बोला लो सस्ती पे मरिया गाड़ी मार के धो दिए दादा का तुहार घटल रहेला। काहे नहीं घोटल बा, हाँ काहे नहीं घोटल बा। सब सब खेती बाड़ी हड़प के लेके बैठल बाड़ो आ कहे तड़ का घोटल बा। ए दादा खेती बाड़ी हाँ तोर हो एकर हो अरे जब ले जियब तब ले हमार हो हमरे नावे करो। हमरे नावे करो हाँ। अपने अरे तोरे कुछ भइल नहीं मरे आइल का बा ओ। नहीं करबो ने तो जान लिहो। सुनबो करबे, अगर नहीं देव तो का करबे जान लियो। रुक जो आउ देखत रह ने अरे रुक जो देखत रह ने रुक जो बाबू रुक जो देखलाऊ मोर एगो हमार संगतिया बतानी लइका से हम पूछ ले हीरामना से देखी उ करा हाँ पूछ लो ए हीरामन पूछ के बताओ हमके नहीं तो हीरामन छोड़ो हो नहीं। ई वादी कदहले बाड़ा ए मर्दे तू नहीं कचहरी कोर्ट कचहरी देखबो ओकर देखबो ओकर देखबो अरे मर्दे तू नहीं ते ना को तो देखबो कोर्ट कचहरी करत करत मरले बा बूढ़ हमके परेशान कर देले बा। हमारे नावे नहीं हाय देखबो अब दे मार तो मोर भाई चपलवा इनका गिलिया हाँ। सब अनासा इनका उतोड़ लिखत नहीं बा हाँ। नहीं लिखो ए माते का भइल बा नहीं हो लिखो बतावा तुहार एक गो लइका बा। अरे नाको दम कर दिया ले भाई घोसड़ी वाला है ना। एगो तुहार लइका बा। अरे देखबा आई अगर तो देखबा लिखबो। अगर छपटिया समझाइबा आई के तू लिखबो। एके समझाइबा ए मार दे हुआ बताई का सुनाइबो ये कह जले एक आंखी के आंख नहीं है कि बेटा नहीं एक बेटा के है लइका ना? मत कही हाँ, हो। नहीं कहले जल्दी अगर चले इसने के नदियां फेंक देत मोर के तेरे एगो लइका बा ना हाँ। ओके जाके पूछिया कितना भूजा भूजा अरे कह ही रामन तू सही बात हमके समझाओ तो रह। अच्छा ये बताओ का कह देखबो के तरह समझायो सुनबे कहा त न लिख बनाई काहे नहीं लिखबो। अरे बुरबक हाय बतिया नहीं लिखबो। मरबे काट के अरे काहे कहा त अरे लिख एकर बनाई देखबो ए राम हमके लिखो। ए मार दे ए खदरन काका का हो जान तो ना हां एके जन कहता हमार नामे लिख दो हाँ। अगर जब लिखबो नहीं करबो न हाँ। तब सारे कहीं कट फट के मर जाई। सुनो सुन ले पहले अरे दादा ते मुंह मत कहां को हतर देखबे ही राम खेतियन चाहिए रे हां खेत करे नावे लिख दो ऐसे कि मर जाइब तब वो यही के हो आ जिया तो रहब तब वो यही के हो। अगर जो सारे मर जाई न तो खेत तुहार कोनो काम लायक नहीं नहीं तोरो बतिया सही आखिर हाँ, का बटवा बा। होई ए मर जा का हो एगो लइका बा तुहरे आ मर जाई तो का करबा। पर बतिया अब हमके माने के पड़ी सो मनाई ये के तू पड़ी। तू सही सला ना लिख अरे अरे हाउ देखबो देखो। कहत तबाना लिखे करे बुरबक ना हां कहत तबाना ठीक तब ठीक कहत ना ठीक बा लिख दे ठीक तब ठीक ठीक ना? तब ठीक बा। अच्छा ये बताओ लिखल तो ढंग से रहबे ना हां कमाई के खइबे ना हाँ। खेती बाड़ी करबे ना हाँ। हमहू के खियबे ना हां सारी मर दे हाँ? वारी ओकर हाथे में न हो जाई। अरे दादा सब हाँ करता हाँ। आ कोनो का ठीक है भरोसा हमरे नहीं बा नहीं नहीं बेची नहीं मर दे हाँ। बेचबे नहीं न रे नहीं। नहीं बेची मर दे। चलो ले भाई तुहार बतिया हम मान लेता हाँ नहीं एकरे नावे लिख तुहार दियो। बतिया हम मान लेता नहीं हाँ। समझा बुझाओ के ठीक दो बा ठीक बा ठीक बा ओके समझा बुझा दे तू जा। ए बाबू, भैया हमन के से ठीक से रही हो हां एकदम ठीक रहो। खेतो तो कौन कोड़ी हो ओड़ो हाँ। सब करो। सरकारी ए भैया हमन के ओंकार कॉमेडी चैनल है पर से ज्यादा फॉलो करलन फॉलो नहीं करता भैया आ हमन के बहुत मेहनत करतन जे है गामे में अगर जौन हमन से गलती सही हो गलती सही के माफ करत जय हिंद जय भारत। देखो कैसे भाई हाँ सुनाई